भाई, इन्ना कीड़ा मल्ला का, धर्म की कीड़ा मल्ला। इसलिए मैं बार बार ई अड्डा नू बाबा गर भी, भाई गर भी, इन्ना नशा अम्म नू कोलोरनर। एन बआ चाहतन कि ई धर्म अड्डा नू भी, हे भाई गर और बाबा गर भी बआ चाहोन कि एन्ने बरओर बहिन गरिन, आयो गरिन, साथ से, तब तो नम्है समाज बढ़रओ, समाज बढ़रओ ती नम्है इकला हूँ मल रओ। एन्ने आयो बाबा की, भाई बहिन की एकता रओ, तो नम्है समाज बढ़रओ। से ले एन बअदन, इन्ना एंग्है चीखा तोकी जिया, एंग्है एवंदा चीखा तोकी एंग्है समाज खतरी, इन्ना चाला आयो धर्मेसिन एन दुआ नन्दन, इन्ना ही चाला आयो बाबा इन्ना होरमर नतनत को ई समाज के बीच नू और होरमर अख़ोर, इन्ना कोहा कोहा आयो गर, बाबा गर, बरआ की इन्ना शिक्षित चिआ लगनय, आदिन नमा ई अड्डा बरओत, लूर बुद्धि नमा सिखरओत, एन्ने बअर की, एन बओन, बरओत तब दू शिक्षा किन्ना आयो ही शक्ति गने, इन्ना दू दू कत्थन तेंगना, आ कत्थन नमा अचरा नू चोखो, झोंको कत्थन नमा गे, इन्ना प्रभु कालर की मानिम दिमाग नू सजो, इन्ना धर्मेस अड्डा नू बरआ की चाला आयो, इन्ना नमा गे बुद्धि चिआ लगी, और नमा ई समाज खतरी, इमा नेका कीड़ा लगी का, समाज खतरी खोखा मंदर, नेका नेका कीड़ा लगी, आ समाज खतरी बरआ की, नमा ये सभी मंदर, नेका नेका कीड़ा मल्ला, और एरको लोग खतरदार, एन्ने अमन अमन भाई बहिन, हे आयो बाबा, होरमर होश नना, एन बआ चाहतन, इवंदा एंग्है तकलीफ, इवंदा परेशान रहचा, कि चाला आयो गने, शक्ति गने, एन धर्मेस गही दुआ गने, अक्कुन रअदन धरती नू, एन्ने चाला आयो बआ लगी कि एन एक साथ रअदन, एन्ने मेंदरी गने, एन्ने नू, तेंगा गे बरआ की, ई समाज नू, से ले, हे आयो बाबा, भाई बहिन, मेनके और जरूर बरके, इन्ना इवंदा रअदत, नगरा पद्दा नू इवंदा रअदत, इन्ने आयो बाबा, ने विश्वास नंदय चाला आयो, आयो, एखर होले तो, ने विश्वास नंदय का, ई समाज नू इन्ना चेरी गाला दगा। एन इवंदम बाकी, एंग्है कत्थन आन अनदन, नेहमान नेका खेदन दाम गाल गिरा। जय धर्मेस। बाबा।